अमेरिका देशय् छपु न्यंकं बाखं, बाखंया नां दु ब्वाँय् ब्वाँय् वनीगु कथि। बाखं मुंम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। परापूर्वकालय् नाके आके आमुति धइगु छगू गां दयाच्वन। व गांया मुख्यम्ह थकालि नायः अर्थात् द्वारे छम्ह दु। व द्वारेया कलाःम्ह साप हे तिस्याः। इमि छम्ह हे सन्तान मदु। इमि हे जःलाखःलात मध्ये भचा धिकःम्ह मिसामचा छम्ह नं दु। व मिसामचाया थः अजि छम्ह बाहेक मेपिं सुं हे दुगु मखु। इपिं साप हे चीमिपिं जूगुलिं कष्टपूर्ण जीवन हनाच्वन। व द्वारेया कलाःम्हं व मिसामचायात साप हे दया माया तयातइगु कारणं यानाः न्हिथं धइथें व मचां व द्वारेया कलाःम्हय्‌सित फुचाः ग्वाहालि यानाः न्हिं न्हिं धइथें लः नं हय्‌कयाबीगु। छन्हु दिनय् व द्वारे न्हिं न्हिं थें सिकार वनाः छम्ह दाः खाःम्ह सील न्या छम्ह ज्वनाः छेँय् लिहां वःबलय् थःम्ह कलाः छेँय् मदु। वं सासः च्वबि थें च्वंक उखें थुखें वनाः सःतः जुल। तर वं अन च्वंगु अंगःयात जक सःत थें जुल, सुनानं न्ववाना हःगु मखु। व ला वँय्‌चाःम्ह थें जुयाः उखें थुखें जःलाखःलापिन्थाय् वनाः ब्वाँय् ब्वाँय् वनाः न्यं जुल। तर अफसोस, सुनानं स्यूगु खँ मधाः। गुखेपाखे वन, गुथाय् वन, सीकेत छुं हे चिन्ह नं दुगु मखु, बँय् पालि ख्वाय् नं चिन्ह नं छुं हे दुगु मखु। वइ जीवनय् छगू तःधंगु हे परिवर्तन वल। मखना थें जूवंगु दुःख व तमं वइगु मनय् न्हिथं धौबजि वालाच्वनीगु। व ला छम्ह तंकालि वँय्‌चाःम्ह मनू थें जुयावल। सुयातं नं न्वतुइ मयात वं, सुनानं वयात न्वतुइ नं छाःगु मखुत हानं। न्हिथं व मनू धनु व बाण छगू जक ज्वनाः थःगु छेँय् पिनेसं च्वनाच्वनीगु, बहनी जूसां वइ न्ह्यः धइगु नं दुगु मखुत, वइ नये त्वने धइगु नं माःगु मखुत। छन्हु अन नापं तुं च्वंम्ह बुरीम्ह अजिं थःम्ह छय्‌यात व बिचरा द्वारेया साप हे मखुति जुल। छ वइथाय् वनाः हन्चा झीगु छेँय् बेलिया झासँ धकाः ब्वना हइति हुँ। छन्त वं छुं नं याइ मखु धकाः छय्‌म्हय्‌सित खँ स्यना छ्वत। व मैचां न्हापां ला कासा ज्यू वने का धकाः वन। तर व द्वारे छेँय् थ्यनीथें च्वंकाः साप हे ग्याः थें चिकु थें छु थें छु थें जुयाः वने हे मछासे च्वनावल। व द्वारेयागु ख्वाः जक खंबलय् ग्यानाः लिहां तुं वये मास्ति वल। तर व द्वारें व मचा वयाच्वंगु खनाः थन वा, थन वा धकाः ल्हातिं भाय् यानाः सःतल। व द्वारेयागु ल्हाय् भाय् खनाः मचाया भचा मन मग्यात। अले व सरासर वइथाय् न्ह्यःने वनाः अजिम्हं खँ स्यना छ्वः थें तुं व द्वारेयात धाल। द्वारें न्हापां ला न्वने म्वासे छुं छां मधासे सुम्क च्वनाच्वन। तर व मचां माया वनीगु पहलं थःगु चिकिचा चिकिचा पाःगु ल्हातं व द्वारेयागु ल्हाः ज्वन धकाः संबलय् द्वारे सुम्क दनाः मचा नाप सरासर व बुरीयागु छेँय् वन। बुरीया व द्वारेयात नकेत धकाः छम्ह बारीसिङीगु लाइ कवाफ दय्‌काः ठिक्क यानातल। व बिचरा द्वारेया तःन्हु मनसे दुःखं द्यांलानाच्वंगुलिं अन छेँय् बुरीम्ह अजिं दय्‌कातःगु कवाफ ला छकलंक हे फुक्कं नयाबिल। उलि नं मगानाः थःथाय् छेँय् च्वंगु मेगु सुकुला नं वालाः नयेत काय्‌के छ्वत। व मचा सुकुला काः वनाच्वंबलय् व बुरीम्ह अजिं वइत, छिगु गुण ल्वःमंके मफयाः जिं छितः सःतागु खः। छिम्ह कलाः तंगु लुइकेत जिं नं छुं फुचाः ग्वाहालि याये। स्वयादिसँ, न्हापां छिसं बल्लाःगु धुंसेगु तुतां छपु दय्‌कि। अले व तुतामय् थ्व जन्त्र छगू घानाब्यु धकाः जन्त्र छगू बिल। जन्त्र धाःसा किसिदन्तयागु ख्वाःपाः व जन्तुतय्‌गु हस्तिहारं दय्‌कातःगु जुयाच्वन। नापं अके समुद्रयापिं झंगःतय्‌गु पा नं छुनातःगु जुयाच्वन। व बुरीम्ह अजिं थ्व जन्त्र दुगु तुतां छिगु छेँय् न्ह्यःने तुं तस्वकाः थनाति। कन्हय् सुथय् न्हापां दनाः व तुतां बांलाक स्व, तुतां गुखेपाखे ढल्के जुयाच्वन, उगु हे दिशा स्वयाः छि झायेमाः। न्ह्याथाय् बासं च्वंसां नं तुतां अथे हे थनातयेगु। सुथय् दनाः स्वयेबलय् तुतामं गुखे स्वयाच्वन, उखे हे वनेगु। छिसं बांलाक बिचाः यानाः लँ स्वयाः झाल धाःसा अवश्य नं तनाच्वंगु छिकपिनि मिसा ध्वदुइ, लुया वइ धाल। थुलि खँ नं जुइ धुंकल, व सुकुला काःम्ह मचा अन थ्यंकः वल। व द्वारेया साक्क सुकुला छुइकाः थःगु प्वाः जाय्‌काः सन्तुष्ट जुयाः लिहां वन। छेँय् थ्यंवं व बुरिं स्यना हःथें बल्लाःगु तुतां छपु तुरन्त दय्‌कल। उकी च्वकचाय् व जन्त्र बियाहःगु घानाः थःगु छेँ न्ह्यःने तुं तस्वाकाः गारय् यानाः द्वारे द्यं वन। कन्हय् खुन्हु सुथय् द्वारे दनावःबलय् द्यः निभाः त्वयाच्वने धुंकल। वइ थःगु म्ह नं न्हापा स्वयाः यक्व हे बल्लाःगु महसुस जुल। थुलि वइ गबलें सन्चो जूगु मदुनि। जुरुमुरु दनाः सरासर वयाः व गारय् यानातःगु तुतां क्वथीक सःबलय् स्पष्ट हे तुतां उत्तर दिशापाखे ढल्के जुयाच्वंगु द्वारें खन। द्वारे थःगु लँय् वनेत माःगु सामान ज्वनाः सरासर उत्तरपाखे स्वयाः वन। गजब थ्व कि व तुतां ल्हातिं ज्वनेत स्वःबलय् थःथम्हं हे द्वारे न्ह्यःने न्ह्यःने तिङ तिङ न्हुयाः तुतां ब्वाँय् ब्वाँय् वन। तुतांयात द्वारें लिलाके हे फुगु मखुत। निन्तुक व द्वारे छुं हे मनसे व तुतां ल्यू ल्यू ब्वाँय् ब्वाँय् वनाच्वन। तर स्वन्हु खुन्हु अत्यन्त त्यानु चायाः लँय् हे वने मफयाः व तुतां छथाय् न्हापा थें तुं तस्वाकाः व बासं च्वन। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां दनाः स्वःबलय् तुतां ला न्हापा स्वयाः नं उत्तरपाखे ध्येचुलाच्वना च्वन। थथे स्वन्हु तक व मनू तुतां ल्यू ल्यू ब्वाँय् ब्वाँय् वनाः प्यन्हु दखुन्हु छथासं हानं बाय् च्वन। सुथ न्हापां दना स्वःबलय् तुतां नं बांलाक हे हानं उत्तरपाखे हे भ्वसुना च्वनाच्वन। वं आः ला जिमि मिसा आपाः तापाइ मखुत जुइ धकाः मतिइ तयाः थःगु लँ त्वप्यंकल। प्यन्हु दुखुन्हु बहनी नं छथाय् बासं च्वनाः कन्हय् सुथय् व तुतां स्वःबलय् तुतामं उत्तरपाखे स्वयाः झन्डै बँय् थीथी च्वंक भ्वसुनाच्वंगु खंबलय् वइ मनय् अवश्य नं जिगु थ्व सफर सिधइ नि जुइमाः धकाः निश्चित यायां व तुतांया ल्यू ल्यू सरासर वनेगु थालय् यात। वं मध्याह्न समय 12 बजे ताः इलय् सूर्य क्षितिज लिक्क तुं अर्थात् सूर्य नकतिनि सूर्य लू थें तुं ह्याउँक निभाः त्वयाच्वंबलय् वं छखा तःखाःगु च्वापुगु छेँ छखा खन। उलि तःखाःगु च्वापुगु छेँ वं गुबलें खंगु मदुनि। व छेँचय् प्यखेरं ततःग्वःगु सिँयागु प्यंगः थां नं धंकातःगु दु। छगू थामय् अत्यन्त तःधिकःम्ह झंगःयागु छ्यंगू छपाः नं खायातःगु दु। व मनू छथाय् सत्तिक हे बुया वयाच्वंगु झालय् दुने वनाः खने मदय्क आः छु छु जुइतिनि थें स्वये मानि धकाः थः सुमुक्क छथाय् च्वने सुलाः स्वयाच्वन। संयोगवश अन याकनं हे छम्ह विशाल शरीर दुम्ह मनू छम्ह वयाः व च्वापु छेँनं पिहां वयाः व झंगःयागु छ्यंगुलिं पुनाः आकाशय् हुर्र ब्वयावंगु खन। व मनू झंगः ब्वयावंम्ह अदृश्य जुइवं व द्वारे थःगु तुतां ज्वनाः वयाः सरासर अन छेँय् दुहां वन। वं अन थःम्ह प्रियतम कलाः नापलात। अले निम्हय्सियां हर्ष व आनन्दं मिखाय् ख्वबि लःलः धाल, छं जितः आमथे मात्तुमालाः वइतिनि धकाः जिं स्यू। व भयंकरम्ह झंगः मनुखं जितः वइगु ल्हाःया पन्जां कय्पुयाः जितः थुकी ब्वय्का हल। उकिं जिगु पालिख्वाँय् च्वापुइ गनं छुं हे मदुगु खः धकाः कलाःम्हं धाल। भाःतम्हं उघ्रिमय् हे थः कलाः ब्वना यंकेगु बिचाः यात, तर कलाःम्हं व झंगः मनू थथें लिहां वइतिनि, हाकनं नापलायेगु ठीक जुइ धकाः धाल। व मिसाया व झंगः मनूयात हाकनं छथाय् तापाक हे वनेमालीगु ज्या ब्वया छ्वत। व ब्वया वना च्वंतले थःपिं व थासं बिस्युं वनेगु ग्वसाः यात। उकिं थः मिजंयात नयेत छुं बजि बियाः न्हापायाथाय् तुं तुं सुलाः च्वंके बिल। सुलाः च्वनाः भतिचा जक जायेवं हे व झंगः मनू छम्ह समुद्रयाम्ह बालरस नांम्ह जन्तुयात छगू पन्जां कय्पुयाः हाकनं मेगु पन्जां सीलिन्या छम्ह कय्पुयाः ज्वनावल। व मनू झंगः अन थ्यनेवं छ्यंगूचा वया खम्बाय् खायाः छेँय् दुहां वन। छेँय् दुने व मिसा ख्वयाच्वन। छन्त छु माल धकाः व मनू झंगलं नं न्यन। जितः तुयुम्ह व्हेलन्या छम्ह व जनुइ छ्यं थाःम्ह व्हेलन्या छम्ह माल। जितः थ्व सीलिन्या व बालरस जन्तुतय्गु लाला स्वये मयल धकाः झन हिकु हिकु ललं ख्वल। हाले म्वाःल, सुम्क जक च्वनाब्यु, जिं छन्त माःमाःगु हयाबी धकाः सम्झय् बुझय् यानाः व झंगः मनू तुरुन्त हे अनं पिहां वनाः व छ्यंगू पुनाः समुद्रपाखे स्वयाः ब्वयावन। व झंगः मनू खने जक मदयेवं व मिसाम्ह अनं छेँनं काचाकाचां पिहां वयाः थः भाःतम्ह सुलाच्वंथाय् वन। इपिं बिस्युं वने मखु थ्व हे खः। भाःतम्हय्सियां कलाःम्हय्सित लुकुं छिनाः अनं ध्यागु पलाः छिनाः छेँपाखे स्वयाः वन। व द्वारे थःगु गामय् दक्वसिबय् ब्वाँय् वने फुम्ह मनू खः। अय्नं वइ पपू तयाः ब्वया वनीम्हय्सिया न्ह्यःने छु लगे जुइ? बिस्युं वंगु भतिचा जक जाल, व झंगः मनुखं व्हेलन्या कतकाः लिहां वयाच्वंबलय् इमित खन। व मनुखं नं मिसा लुकुं छिनाः बिस्युं वनाच्वंगु खन। झंगः मनुखं नं तं पिकाल। इमिगु छ्यं फुसय् चाःचाः हिलाः इमा मन्दः कयाः छिमिगु ज्यान कायेतिनि, थ्व ज्वना वइम्ह व्हेलन्या निं छेँय् तयाः तुरुन्त लिहां वयाः छिमित स्यायेत वये धकाः धयाः अनं छेँपाखे ब्वयावन। व मनू थःगु बलं फक्क ब्वाँय् ब्वाँय् वन, तर बिचय् खुसिचा छगू थ्यंकः नं वल, व झंगः मनू नं अन थ्यंकः वल। व बिस्युं वःपिं कलाः भाःत निम्हय्सिनं नं अन खुसि सिथय् तुं गुफा छगू दय्काः अन सुलाच्वन। व झंगः मनू उखें थुखें मात्तुमाः जुल, लुइके फुगु मखु। उकिं थ्व कलाः भाःत निम्ह अवश्य नं थन छथाय् गनं सुइपिलाच्वंगु दयेमाः धकाः मतिइ तयाः अचानक खुसिचाय् क्वहां वयाः जिं थ्व लः हे पनाबी। अले थ्व लः बाः वयाः इमित लखं त्वपुकाः लः त्वंकाः स्यानाबी धकाः हालाः थःगु पपू निप्वां चकंकाः खुसियात हे लः पनाबिल। धात्थें नं खुसिचाय् लः जवंखवं बाः वयाः इपिं सुलाच्वंगु थासय् लः जायावल। कलाः भाःत निम्हय्सियां ज्यानया आपत जुल। इमिसं छुं हे उपाय लुइके फुगु मखुत। इमिगु अन्तिम समय वल धाःसां जिल। तर अचानक व द्वारं थःम्ह मन्त्र सःम्ह बौम्हं स्यनातःगु छगू मन्त्र लुमंकल। वं व मन्त्र स्वकः तक ततःसकं उच्चारण यात। व मन्त्र स्वकः धाये नं सिधय्कल। व खुसियागु लः धमाधम ख्वप ख्वइ थें ख्वयावल। अन्तय् व खुसि छधी जुयाः ख्वयाब्यूबलय् व झंगः मनू अन च्वापुइ तुं तुनावन। थ्व हे मौकाय् व द्वारं व दुष्ट झंगः मनूयात स्यानाः वइगु पा निपा प्यपा पुयाकल। अले थःम्ह मिसायात मज्जां याउँक छेँय् ब्वना यंकल। छेँय् थ्यंकाः व बुरीम्ह अजि व वइ छय्‌त नं थःगु थाय् छेँय् हयाः लहिना तयाः सकलें सुखं आनन्द च्वनाच्वन। उलिचे बाखं थुलिं, बाखं क्वचाल।